हे धर्मराज बाबा जब गुरु बाबा के चादर जहिना मुखा से दे पस हटवैया गुरुदेव के नजर पैर गले धर्मराज बाबा पर धर्मराज बाबा डांटे छे होए मनवा के छियो तू जल्दी आवाज दे अन्यगा तू आवाज नहीं देव तो हमरा अग्नि के शराप जो दे देव तू जल के भस्म धर्मराज बाबा कहे हे हो ज्योति हमरे नाम छे बाबू कैलदास ई जे कह देलके कि हमरे नाम छे बाबू कैलदास तरवा से आघिन ओकरा लीलार पर चढ़ काट हाथ सामने से नहीं और तो हमरा मिश्रण शोक के याद करे लिए अभी तक तोर मन पूरा नहीं हलै केनलियो बन पहुंच गुलाब जाओ बन से कते लग जाए कल के नहीं भगतिया हे ज्योति तोरा दूसर बन नहीं ले जा आप तोरा जन्म स्थान ले जबो आ जन्म भूमि तू चलो कल के से जन्म स्थान हमरा रहलै की रह बेईमान गोसाई तोरा पास में एक रति माया नहीं दया नाम के चीज नहीं छ और बस हमरा फैमिली में बीत गेलैया दुश्मन ए 12 वर्ष के बाद हमर कुल परिवार चेला चटिया माई अम्मा सती नारी तिरिया कहां गेले की भेले ते गहबर जे बने रहिए फूट गेले ते अशोक गाछ लगने रहिए को उ हमर सुख पताल गेले ते अब हमरा लाज भोग करे ले हां केकर को देख भले सुख करे छी जा यहां से लौट निकलो या सुख के बेरा में या 14 पथ देवता और वही दिन एको देवता रहो जल्दी सामने से हट तो भगवान ओकरा पंजरा में धर्मराज बाबा सब हे सुनो कल के कुछ न सुनो
Oh
Oh,
हेलो हेलो हेलो